अरे तेरी चांद के जैसन चेहरा बा, मजा आई। आ तोहरा ला मैडम ते गलवे बाबा ठीक बारन। आजकल साली और जीजा के नु जमाना आ गइल बा। आ ई मैडम कितना प्यार से कही तरी कि ना ये जीजा, आज लगई तक इनकरा जीजा के नु मुंड खसक गइल बा। अच्छा मैडम, तो तू अभी दूध पियत बच्चा बारू। आ का कही तारू कि कुछो गड़बड़ ना करी, उमरिया के कांचा बानी। ए मैडम, तोहरा के कावना एंगल से हम कहीं कि तू अभी बच्चा बारू। हैसन गादराइल जवानी देख के जीजा के तो मन करबे नु करी गड़बड़ करे के। रियली भाई, ई नायका जमाना के ड्रेस बा। और ये गाना के वीडियो देखला पर जितना मूड फ्रेश ना होई नु, वो से ज़्यादा फ्रेश ये भाई के देखला पर मूड फ्रेश हो जाई। और ई भाई का ऊपर से लेके नीचा ले देख ले बारा, ई भाई तो नीचे से लेके ऊपर ले खुद नीला नीला बारन। कि तनी कमेंट करके बताइए कि हई सेब दोनों कैसा लगेला। वीडियो देख के छोड़ देता रहा, सब्सक्राइब करे में का पैसा लगेला। तोहर हऊ जवन दोनों सेब हनु मैडम जी, वो हिमाचल और कश्मीर में भी ना मिली। अब ये से ज़्यादा तारीफ हम का कर सकतानी। और रहल बात वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब करे के, तो ठीक बा मैडम जी, हम चैनल के सब्सक्राइब कर देहनी। और भाई लोग, आप लोग भी वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और अभी तो रुकिए, इंटरटेनमेंट अभी बाकी है, ढोढ़ी वाला। अरे तेरी, ये कौन चीज के पूजा होई तारे? एक बार पतरा पलट लिया। अरे बेहुदा नालायक, ये मैडमुआ के दिन ससुरा में कैसन को कटो, तोरा वो से क्या ले देख बा। जब तू बताइए दिले बारह तो आगहू बतावा, ओकरो के सुन ली हम। पहले से अरे भाई, शादी हो गया के बाद नु हर आदमी के शरीर में बदलाव आवेला, जवन ई मैडम का शरीर में बदलाव आइल बा। अब तू भाई लगल बात के छिपावे। ए भाई, कलाकारी ना भइल बा, ए मैडम के नु शरीर के मालिश भइल बा, मालिश। साला कैसन कैसन जमाना आ गई बा, ढोढ़िया के देवरा पुजारी भइल बा। ऐसन के बात पर हमनी दू लाइन अच्छा शब्द बोल दे हम नु, तो हमनी का नु बदनाम हो जाए। ऐसे अच्छा बा कि मैडम तू देवर के ढोढ़ी के पुजारी बनवावा आ ढोढ़ी के पूजा करवावा। आ पोठिया से देह बरारी भइल बा, टोनी के पियबू तब बरारी तो होबे करबू। अरे तेरी, ई कहा रे? बस रहे दे भाई, अब हद पार हो गई, अब बर्दाश्त ना होई। काहे कि तोहनी जैसन कलाकार के नु हमनी के रेलैया करे में मजा आवेला। ढोढ़ी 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 ढोढ़ी, पानी पानी पानी। वाह रे मैडम, ढोढ़ी ढोढ़ी ढोढ़ी। आ ई भाई को हतरन पानी पानी पानी। ए भाई, ढोढ़ी या पानी से का मिलन ह, तांका एक बार हमरो के बता द, ओकरा बाद हम तोहनी के बतावतानी। गरम बा हमर इंजन, अभी बा लमहर सीजन। अच्छा मैडम, तो तोहर इंजन गरम बा आ लमहर का सीजन गइल ह। कितना जोताई आ दवाई कर दिहलू गेहूँ के कि पानियों से तोहर इंजन ठंडा नइखे होखत, अब काथी से होई? गरम बा हमर इंजन, अभी बा लमहर सीजन। अच्छा मैडम, तोहर परेशानी हम समझई तानी आ उपाय बता दे तानी। ए भाई, तू पनिया में खड़ा होकर का करत रह? ए मैडम के इंजन गरम बा, ठंडा नइखे होखत, जाके बर्फ के पानी ले आवा, तब ही ये मैडम के इंजन ठंडा होई कि ना होई उहो पता नइखे। हसुरा चाटत राती के ढोढ़ी आ देवरा चाटत दिन के। अब कौन भगवान के जन्म होखो ये धरती पर कि ऐसन ऐसन शब्द से
हमनी का मुफ्त हो जाए। का मैडम ढोरी चाटैता त का बिना परमिशने के चटैता जबरदस्ती? तोहरा पैसा से कीन के लेके आइल बा त का लेके आइल बा मैडम? का मैडम इहे तोहरा पैसा से किना के आइल बा? पियवा तो देहिया के आगी भड़कावेला। भर सक मैडम पियवा तोरा देहिया के आगी भड़का के छोड़ देता तब भसुरा रात में आ देवरा दिन में चटैता तोहर ढोरी। बस करो मैडम, रहे द लहंगा में हाथ घुसियावत रह। आ तोहरा ला मैडम तेगलवे बाबा ठीक बारन। अरे तेरी चांद के जैसन चेहरा बा, मजा आई। मैडम तोहर गाल गुलाबी नयन शराबी तो बरले बा। वही चलते लड़का के ऊपर हावी भइल बा। आ एगो हमरा तरफ से भी जोड़ ला, तोहर आँखिया ज़्यादा नशीला भी बा। आ हई जे तीर चलावई तारू नु हमरा ना लगैता कि बॉर्डर पर सेना के जरूरत पड़ी, यही से दुश्मन लोग ढेर हो जाई। अच्छा चंचल भाई एगो बात बतावा, तू दूध के कटोरी देखई तारा कि ढोरी देखई तारा? रे गोरी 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 तो कमाल के बाढ़ोरी। दूध के कटोरी देख के आ कहई तारा का कि रे गोरी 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 तो कमाल के बा ढोरी? तू गजब हाल कैले बारा चंचल भाई। गोरी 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 तो कमाल के बा ढोरी। अरे मैडम को ज़्यादा परेशान मत करो, सब बेहुदा है क्या? तो आप लोगों को ये वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक ज़रूर कर दीजिए ताकि और भी मेरे आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आप तक पहुंच सके।